लेकिन बैंक खोलने दी जाच थोड़े सिक्खी, चाबी लाने दी जाच थोड़े सिक्खी। बंधु, गुरु मंत्र इक कोई फैशन थोड़े ऐ। एह् फैशन कि साढ़े गुआंढियें ने लैते दा ते मैं बी लैना, फलाने ने लैते दा ते मैं बी लैना। गुरु मंत्र दी जरूरत ते उसी गै जिन्नै परमात्मा दी प्राप्ति करनी, जिन्नै मेहनत करनी ऐ, जिन्नै गुरु मंत्र लेइयै बी उ'ऐ मास ही खाना, शराबां ही पीनियां न, उ'ऐ चुगली, उ'ऐ निंदेआ, उ'ऐ झूठ, उ'ऐ जूठ, उ'ऐ लोकें दे रस्ते गै बंद करने न, उ'ऐ लोकें दे बन्ने गै बड्ढने न। उसी गुरु मंत्र लैने दी जरूरत नहीं है। जिन्नै जीवन अपना सार्थक बनाना है, जिन्नै अपना जीवन सफल बनाना है, ओह् गुरु मंत्र लै। ऐसा देइयां बरोल गुजरी ऐसा देइयां बरोल। वो काहे दी चाटी ओ काहे दी मदानी। बंधु, मियें बोलना जां तुसें बी बोलना किश? बोलना है ना? ते बोलो फिर। काहे दी चाटी ओ काहे दी मदानी, काहे दी पाली ऐ डोर गुजरी। काहे दी पाली डोर। अरे कुछ तो समय निकाल आत्मज्ञान के लिए। जिसको तू ढूंढ रहा है वो तेरे पास ही है। बंदेआ, रब तैथों बक्ख नहीं, तेरी देखण वाली अक्ख नहीं, तैनूं ताइयों देंदा कक्ख नहीं। ओह् कुत्थै दूर ऐ? इस बंदे दे अंदर ते बैठा ऐ। एह् तन दी चाटी, मन दी मधानी। और साएं दी डोर पार। एह् तन चाटी ऐ, मन मधानी ऐ, साह डोरां न। ब्रह्म उपनिषद में इसको कहते हैं ब्रह्म विद्या, secret education of the God। वो विद्या बंधु है जिससे भगवान के दर्शन होते हैं। हुण इक विधि ऐ परमात्मा गी तुप्पने दी, इक नियम ऐ। संतें बड़े रस्ते दस्से, और जिन्ने भी अपने मुंहा बिच्चा संतें रस्ते दस्से, ओह् सारे परमात्मा दे घरै जंदे न। सारे ही परमात्मा दे रस्ते ओह् घर जंदे। कोई भी संतें दे दस्से दे रस्ते दे उप्पर चली पवै, इक दिन पुज्जना उन्नै परमात्मा दे घर। इसलेई कुसै कन्नै कोई भेदभाव नहीं, कुसै कन्नै कोई द्वेष नहीं करना, कुसै कन्नै कोई नफरत नहीं करनी। ओह् उसी मनदा ऐ, ओह् उसी मनदा, उसी मनदा, उसी मनदा ऐ। अरे, मन्ना दा नहीं कुसै गी। जे परमात्मा करियै कुसै गी मन्ना दा ना होऐ, ते ओह्दा बेड़ा पार ही होना। ओह्दा बेड़ा पार ही होना। एह् ते गल्ल सच्च ऐ, दुद्ध बिच मक्खन रौंह्दा ऐ, पर सारें गी कड्ढना थोह्ड़े औंदा ऐ। सारें कोला निकलदा मक्खन बाह्र? दुद्ध गड़काने पौंदा पैह्लें, है ना? गड़काइयै फिर जगेरन कुसै घर आह्नना पौंदा। फिर जगेरन आनियै दुद्धै गी जगेर लाना कि'यां? दुद्ध किन्ना गर्म चाहिदा, किन्ना ठंडा चाहिदा? जगेर लाने दा पता होना चाहिदा। हून जगेर लग्गी गेआ, हून फिर खट्टी पलेटियै रक्खने पौंदा उसी, बड़ा खट्टी पलेटियै रक्खने पौंदा उसी। ते फिर 24 घैंटे बाद देहीं जमदा ऐ। पर सारें दा जमदा? बोलो, सारें दा नेईं जमदा। फिर देहीं लेइयै फिर चाटी बिच पाने पौंदा, फिर छोलने पौंदा, फिर देहियां बिच्चा मक्खन सारें कोला नेईं निकलदा। जे सर्दी ऐ ते फिर पता होना चाहिदा, जे सर्दी ऐ पानी ठंडा पाना जां गर्म पाना ऐ। जे गर्मी ऐ पानी ओह्दे च गर्म पाना जां ठंडा पाना, फिर पता होना चाहिदा नी। ते फिर जाइयै कुतै मक्खन निकलदा। परमात्मा ते रौंह्दा साढ़े शरीरा बिच ही ऐ, पर केईं ऋषि मुनियों ने उस भगवान को अपने भीतर से ही प्रकट किया। ओ तन दी चाटी ओ मन दी मदानी, सांसां दी पा लै तूं डोर। गुजरी सांसां दी पा लै तूं डोर। बाहर दे पट ओ बंद कर बंदेआ, अंदर दे पट खोल। गुजरी अंदर दे पट खोल। एह् पट जेह्ड़ा शब्द ऐ ना, एह् संस्कृत दा शब्द ऐ। पट दा मतलब होंदा दरवाजे। बाहरले पट बंद कर, अंदरले पट खोल। बाहरले पट बंद करगा ते अंदरले पट अपने आप खुलने। अक्खां ने बाहरले पट, कन्न ने बाहरले पट, मूंह ने बाहरला पट। जे परमात्मा दा ध्यान करना होऐ ते इक जरूरी समग्री चाहिदी, ओह्दे बगैरा बंदा ध्यान नेईं करी सकदा। हुन केह्ड़ी समग्री चाहिदी ऐ? उस समग्री दा नांऽ केह् ऐ बंदे दा? ओह्दा नांऽ ऐ एकांत। जे यदि एकांत नहीं है, ते फिर बाहरले पट बंद नहीं होई सकदे। जे बाहरला पट कोई ठणकाग पलै पलै, ते दुखी होए ते बाहरला पट खोलने पौना नहीं तुसें, है ना? तो एकांत चाहिए। एकांत विच सिर्फ तुसें 10 मिनट परमात्मा दा भजन करना बंधु, पर 2 घंटे दा मजा तुसें सिर्फ 10 मिनटें च आई जाना। पर जे एकांत नहीं ना, ते 2 घंटे भी परमात्मा दा भजन करगे ओ नी तुस, तुंदे मनै गी शांति नहीं मिलनी, संतोष नहीं मिलना। लोक दिक्खेआ भगवान दा नां लै दे होंदे, कन्नै कन्नै खबरां सुना दे होंदे ते कन्नै कन्नै परमात्मा दा नां लै दे होंदे। ठीक है, ओह् भी परमात्मा दा नां है, पर नहीं, मनै गी ठंड पाने आह्ला नहीं है बंदा। दुनिया कोला नजर हटाइयै बंदा 10 मिनट ही परमात्मा दा कदें ध्यान करी ओड़ै नी, ते 10 मिनटें च मनै गी ठंड पेई जंदी। बंदे गी जिगरा होई जंदा, हुन कोई परवाह नहीं, हुन कोई चिंता नहीं, हुन कोई टैंशन नहीं। बाहर दे पट बंद कर बंदेआ, अंदर दे पट खोल। गुजरी, अंदर दे पट खोल। जदों बाहरा न्हेरे आह्ले कमरे च जाना होऐ ते न्हेरे आह्ले कमरे च किश लभदा? हैनी निं लभदा। पर जिसलै न्हेरे बिच गै कोई रवै नी घैंटा इक, ते न्हेरे बिच गै लब्भना शुरू होई जंदा। जदों बंदे दा अभ्यास बनी जा नी अक्खां बंद करने दा, इस्सै न्हेरे बिच्चा गै परमात्मा लब्भना शुरू होई जंदा बंधु। जि'यां जि'यां ध्यान बधदा, जि'यां जि'यां ध्यान बधदा। महाभारत विच इक कथा औंदी ऐ कि अर्जुन मस्सेआ आह्ली रात दे विच तीर कमान दा अभ्यास करा दे होंदे ते भीमसेन आखदे, "अर्जुन जी, कैसे मूर्ख हो तुस?" भीमसेन बड्डा भ्राऽ हा ते अर्जुन निक्का। "न्हेरे विच तीर कमान दा अभ्यास करा दे ओ, निशाना स्हेई जगह नहीं लग्गना।" तो अर्जुन आखदा उस बेल्लै भीमसेन गी, "भैया, जिसलै तुसें रातीं केईं बारी भुक्ख लग्गी जंदी बड़ी, ते रसोई बिच तुस बड़ी जंदे नी, ते रसोई बिच ते न्हेरा होंदा ऐ, न्हेरा होंदा नी? तुसें थोड़े पता होंदा फुलके कुत्थै पेदे, दाल कुत्थै पेदी, चौल कुत्थै पेदे, पर तुंदे हत्थ अपने आप गै चौलें कोल पुज्जी जंदे, अपने आप गै फुलकें कोल पुज्जी जंदे।" न्हेरे बिच जे तुंदे हत्थ पुज्जी सकदे ना न्हेरे बिच चौलें कोल, फुलकें कोल, ते मेरा तीर भी अपने नशाने दे उप्पर पुज्जग, जरूर पुज्जग। ऐ न्हेरा गै, दिक्खे दा कुसै ने बी निं परमात्मा गी, है ना? जेह्ड़ा ध्यान करा दा नी परमात्मा, ओह् न्हेरे बिच गै तीर मारा दा ऐ। पर जेह्ड़ा न्हेरे बिच गै तीर मारदा रौह्ग नी, इक दिन तीर ओह्दा नशाने पर लब्भना ऐ। ओह् परमात्मा ने उसी लब्भना ऐ, परमात्मा ने उसी अपने दर्शन देने। दिक्खे दा कुसै ने बी निं परमात्मा, फोटोएं च दिक्खे दा। बिन देखे हुए भगवान का ध्यान करोगे जब रोज, एक दिन जो भगवान नहीं देखा वो आपके सामने आएगा बंधु। जियां जियां ध्यान बंदे दा गूढ़ा होंदा ऐ, ध्यान दी महिमा बड़ी न्यारी ऐ। मीरा जी जिस वेले भगवान श्री कृष्ण दा ध्यान करदियां, फिर कुंडा बंद करदियां अंदर। कुंडा बंद करना, फिर चाबी मारनी, बैठना, दुपट्टा मुंहा दे उप्पर सुट्टी लैना। कोई कारण हा? कुंडा बंद की करदियां? दुपट्टा की सुट्टदियां? बाहरला पट बंद करदियां नी। दुपट्टा की सुट्टदियां हियां मूंहा पर? जेह्दा ध्यान करदियां हियां, मीरा जी दी शक्ल बदली जंदी ही। ध्यान इन्ना गूढ़ा हा। मीरा मीरा नहीं रहती थी, मीरा श्री श्याम सुंदर बन जाती, श्री कृष्ण बन जाती मीरा। ध्यान दे विच इन्नी शक्ति, ध्यान विच इन्नी गंभीरता ही बंधुओ, ध्यान विच इन्नी एकाग्रता ही। इक दिन कुंडा बंद करने दा चेता ही भुल्ली गेआ। ते बड़ी काह्ली काह्ली कन्नै बैठी दी, मूंहा पर दुपट्टा सुट्टेआ। घर आह्ला जिसलै आया, जिसलै दिक्खेआ मीरा ध्यान करने बैठी दी, मूंहा पर दुपट्टा सुट्टे दा, जि'यां उ'न्नै अपने आह्ला मजाक कीता, जि'यां